मुंहिंजो नालो गुलाम यासीन आहे। वेठल जोंगल शहर में मां पंहिंजी होश आवाज़ में चवां थो। मां सिजाद अहमद गुरुदे वेठल थुल शहर में उन खे पैसा ॾिना हुया दुबई जे वर्क वीज़े लाइ। ऐं मूं जेको मसइलो थी पियो पोइ मां न वञी सघियुमि। मूंखे पंहिंजा पैसा ऐं पासपोर्ट वापसि मिली। ऐं इन में घोटकी शहर ट्रेवल एजेंसी फज़ल रहमान नियाज़ी ऐं निसार अहमद मार साहब इन सां मुंहिंजो को तालुक़ु न आहे। महिरबानी। हुन सां तुंहिंजो कोई बि तालुक़ु न असां आहे। शायदि विया तो ॾिनी बि मूंखे पासपोर्ट वर्ती बि मूंखां जी जी बिल्कुलु। पैसा बि मूंखे ने मूंखां वरितो जी बिल मां कोई क्लियर आहे। तुंहिंजो टाइम ट्रेवल एजेंसी घोटकी जी फज़ल रहमान नियाज़ी निसार अहमद सां कोई बि तालुक़ु न आहे। तूं पंहिंजे होश आवाज़ में आहे। तोते कोई बि ज़ोर ज़बरदस्ती या का आहे न तूं पंहिंजी रज़ामंदी सां चए थो। जी जी बिल्कुलु। ठीकु ऐं आहे। असां इन जा बाक़ी शाहिद जेके आहियूं तोखे हे अदो शायदि आहे हिन जो। बिल्कुलु सर। हा अज़ीज़ भाई हे फारूक हिन जा पंहिंजा सौट आहिनि। हे बि जोंगल जा आहिनि। शायदि न मां उन सां न ॼाणा। मां पैसा बि पासपोर्ट बि मां तव्हांखे ॾिनी वियमि दुबई जे लाइ। पोइ हाणे जिथे तव्हां कमु करायो मूंखे वञिणो हुयो पर न वञी सघियुमि। मां पैसा बि मां तव्हांखे वापसि वरिता पासपोर्ट बि तव्हां वापसि वरिता। तव्हांजो पैसा में तालुक़ु न मुंहिंजो ॿियो ॿिए कंहिं सां बि तालुक़ु न आहे। आहे। ठीकु आहे। ठीकु